तहफ़्फ़ुज़ नामूस रिसालत के हवाले से आशिकान मुस्तफ़ा, गुलामान मुस्तफ़ा, आशिकान औलिया अपना सब कुछ हर वक्त सरकार की बारगाह में पेश करने को तैयार रहते हैं। मैं मुबारकबाद पेश करता हूँ जमीयत मशाइख अहले सुन्नत पाकिस्तान की तमाम ओहदेदारान को, जय्यिद उलमाए किराम को। इतनी प्यारी रैली निकालने पर अल्लाह तबारक व तआला हम सबका आना बैठना अपनी बारगाह में कबूल फरमाए। अपनी गुफ्तगू का इख्तिताम इन अशआर पर करता हूँ। अगर समझ में आ जाए तो ऊंचा कहना है सुभान अल्लाह, कि खुद को इश्क मुस्तफ़ा में जो मिटाते जाएंगे, वो हर लम्हा यकीनन चैन पाते जाएंगे और सैयद कौनैन से जो लौ लगाते जाएंगे, वो खुदा को बाखुदा नजदीक पाते जाएंगे और खुद ब खुद चूमेंगी आकर मंजिलें उनके कदम, उनके नक्शे पा पे जो सर को झुकाते जाएंगे और ठंडे ठंडे, मीठे मीठे भर के वो कौसर के जाम हम तो पीते जाएंगे, आका पिलाते जाएंगे, तो फिर कोई भी पुरसा न होगा हश्र में हाफिज मगर मेरे आका आसियों को बख्शवाते जाएंगे। आखिर में तमाम लोगों के लिए पैगाम ये है, अगर कोई अपने आप को मुसलमान जाहिर करे तो जनाब, सिर्फ कलमा तैयबा सुनकर, उससे समाअत करके उसकी बात को न माने, बल्कि उससे ये बात बार बार कहलवाई जाए कि तुम्हारा क्या अकीदा है सरवर दो जहां सरकार दो आलम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पर। जब बरमला ऐलान कर दे कि मैं खत्म नबूवत पर कामिल यकीन रखता हूँ, फिर उसके साथ मेल जोल को बनाया जाए। अल्लाह ताला हम सब हज़रत पीर सैयद जैनुल रहमतुल्लाह ताला अलैह कराची, हज़रत क़िबला सैयद आज़ाद पीर सैयद गुलाम रब्बानी शाह जिलानी साहिब क़द्दस आली साहब के हज़रत इज़हार ख़ैर फरमाएं। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलातु वस्सलामु अला कि हमसे वफा तूने तो हम तेरे हैं, ये जहां चीज है क्या, लौह कलम भी तेरे हैं। मुंहिंजा अज़ीज़ दोस्तो, हिन खां अॻु साईं पीर ग़ुलाम रब्बानी शाह जिलानी जन जे क़यादत में तमामु वॾी शानदार रैली निकिती हुई। उहा इन ई मक़सद लाइ, नामूस रिसालत लाइ। ऐं त मुक़ररु कोन आहियां, पर ही हिकिड़ो मौज़ू ई अहिड़ो छिड़ियो आहे जेको हिकिड़े असांजे बेग़ैरत, ऐं आउं त उन्हनि खे चवंदुसि त जेके हिलाली भरे ई कोन्हे, जेके हुज़ूर जे शान में को गुस्ताख़ी करे, उन्हनि जो त ॿी का सज़ा ई न आहे, उन जी सज़ा मौत आहे। ऐं मुस्लमान जेके आहिनि, मुजाहिद जेके आहिनि, असां सभु हुज़ूर जा ग़ुलाम आहियूं। असां उन्हनि खे ॿुधाइण था चाहियूं त कंहिं बि अहिड़े अमल जो अवीं हिसो न थियो जेको गुस्ताख़ हुजे, उन जे अवीं हक़ में मुनाज़रा करियो, मुज़ाहिरा करियो या उन जी हिमायत में अवीं रैलियूं कढूं। ऐं असीं सम्झूं था त पोइ शायदि अवीं बि उहे आहियो, उन्हनि जो ई अवां हिसो आहियो। अहल सुन्नत पाकिस्तान और जमात कादरिया की जानिब से इस बात का जवाब दिया गया है कि तुम खवातीन सारे सिंध से लाकर भी इतने लोग जमा नहीं कर सकते जितने पाकिस्तान में हुजूर की गुलामी करने वाले मर्द हुजूर के लिए जाने देने को, जाने कुर्बान करने के लिए तैयार हैं। अल्लाह का फजल है, हज़रत क़िबला सैयद सादात हज़रत अल्लामा पीर सैयद गुलाम रिजवानी शाह जिलानी साहिब मुतज़ल आली, आपने वाज़ेह ऐलान किया गया और यहाँ पर गुस्ताखों ने रैली निकालने की कोशिश की, गुस्ताख के हक में रैली निकालने की कोशिश की गई। हजरत ने फरमाया कि अब मैं चैन से नहीं बैठूंगा, इंशाअल्लाह ताला हम डंके की चोट पर उन खबीसों के खिलाफ रैली निकालेंगे और हुजूर की गुलामी का सबूत देंगे और लोगों को बता देंगे कि हमारी जान माल सब हुजूर पर कुर्बान है। और अल्लाह के फजल से आज जमीयत मशाइख अहले सुन्नत आपके सामने और जमीयत मशाइख अहले सुन्नत के रूह रवा हजरत क़िबला पीर गुलाम रिजवानी शाह जिलानी साहिब सज्जादा नशीं ताजदार मकरी आपके सामने तशरीफ़ फरमा हैं और इनके साथ जो उलमा मशाइख तशरीफ़ फरमा हैं, जिनमें खुसूसन हज़रत क़िबला पीर मोहम्मद अयूब जान फारूकी सरहंदी दामत बरकातुहुम आलिया और दीगर उलमा और हमारे शिकारपुर से आए हुए, बल्कि यूँ कहा जाए शमशीर ताजदार मकनी हज़रत अल्लामा मौलाना उस्तादुल उलमा मुफ्ती।